भीमाय चारुद्राय च नमस्ताम्राय चारुणाय च नमः शङ्गवे च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो ग्रीवधाय च दूरेवधाय च नमो हनिये च हनियसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः सम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च ॐ नमः भार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च चोतरणाय च नमस्तरिताय च कुल्याय च नमः सर्पाय च भैन्याय च नमः शिखत्याय च प्रभाज्याय च नमः किगुंशिलाय च क्षयणाय च नमः कवर्दिने च पुलस्ताय च नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः व्रज्याय च घोष्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमो हृदिज्याय च निवेष्ट्याय च नमः कार्याय च कवरेष्टाय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमः पाहुंशप्याय च रजस्याय च नमो लोप्याय च नमः वर्भ्याय च स्वर्भ्याय च नमः पर्णाय च पर्णसदाय च नमः उद्गुरमाणाय च विघ्नते च नमः आकृते च प्रकृते च नमः इहुकृभ्यो धनुष्कृभ्यस्तवो नमो नमो वः किरिकेभ्यो देवानागुंहृदयेभ्यो नमो विच्छन्नकेभ्यो नमो विच्छन्नकेभ्यो नमः आनिरेहतेभ्यः द्रापेयन् अन्धसस्पते दरिद्रनीललोहितः आसां प्रजानां वेगं वसूनां धर्मारङ्गोचनः किञ्चनामवत्त इमानन्दाय तमसे कपर्दिने शैवीराय प्रवरामहे मतिः यथा समसद्विपदे चतुर्पदे विश्वं ग्रामे अस्मिन्ननातुरम् जाते शिवातनोः शिवा विश्वाहा वेकजी शिवा रुद्रस्यवेकजी दयानो मृडजीवसे परिणो रुद्रस्य हेत्रिप्रणक्तु परित्वे कश्च दुर्मतिरगायोः अवस्थिरावगमद्भ्यस्तनुकमेढस्तो गायतनयाय मृड मे दुष्टम शिवतम शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निदाय कृतिम्बसान आचर विनागं विव्रदागै विकीर्तिरविलोहित नमस्ते अस्तु भगवः ज्यास्ते सहस्रकुं हेतयन्नस्मन्निमुपन्दुताः सहस्राणि सहस्रशो बाहुस्तवहे तयः तासामीशानो भगवः प्राचीनाघायुरे असंख्याता सहस्राणि ये रुद्राणि भूम्यां सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे अस्मिन् महचरणवेदर्क्षे भवानि एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे नीलग्रीवाः शितिकण्ठा विवगुं रुद्रामुपस्थिताः एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे नीलग्रीवाः शितिकण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे ये वृक्षे कुशक्विञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे ये पथाम्पति रक्षय ऐलप्रिया आयुर्जितः एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे ये तीर्थानि प्रचरन्ति शिखासानि गङ्गिणः एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे येऽन्येकं विविधन्ति पात्रैक विवदौ जनान् एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे य एतावन्तः स भूयागुं सस्यदिशो रुद्रापितशिरे एकागुं सहस्रयोजने बधन्वानि तन्मसे ॐ नमोऽस्तु रुद्रेभ्यो जय दिवि जय काम्बरे कविकवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिण दश प्रतीचिर्दशोदीचिर्दशो हेभ्यो नमोऽस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्विर्मोचसन द्वेष्टितमे काञ्जं मे तस्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जयन्तरिक्षे जय काम्बादैकवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिण दश प्रतीचिर्दशोदीचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमोऽस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्विर्मोचसन द्वेष्टितमे काञ्जं मे तस्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो जय पृथिव्यां जय कामन्नमिखवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिण दश प्रतीचिर्दशोदीचिर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमोऽस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते जन्विर्मोचसन द्वेष्टितमे काञ्जं मे तस्मः तत्सद्रुद्रे पञ्चमः श्रीशाम्ब सदाशिवार्पणमस्तु ॐ कालहर कष्टहर रोगहर शोकहर संतापहर दारिद्र्यहर यथाशक्ति यथाशक्य शीघ्रातिशीघ्र पत्नी प्रदास हर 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 महादेव शंभो शंभो हरि ओम ओम स्वाभुवभु ओम वयगुं समव्रते तव मनस्तानो विव्रतः
प्रजावन्तः सचेमहि एकते रुद्रभागः सहस्रसाम्बिकया तञ्जुकस्व स्वाहैकते रुद्रभाग आकुस्ते पशुः अवरुद्रमदीमह्यवदे वन्द्र्यम्बकं यथानु वशसस्करद्यथानः श्रेयसस्करद्यथानो व्यवसाय यात्त भेखजमसि भेखजङ्गवे स्वाय पुरुखाय भेखजम्ब सुखं भेखाय मेक्षैद्रम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनं ऋतोरोक्षीयमामृतात् अमिमगं यजामहे सुगन्धिं पतिवेदनम् उर्वारुकमिव बन्धनं ऋतोमुक्षीयमामृतात् एतते रुद्रावसन्धेन परो मुख्यवतोति अवततसन्नापिनाकाब्बसः कृतिवासा वैगुंसन्नः शिवोति रायुपञ्जमलग्नेः कशपशत्रायुगम् यदेवे भुरायुगं तन्नो अस्तुत्रायुगम् शिवो नाम शिश्वतिजिषे पिता नमस्ते अस्तु मामाढिगुंसेः निवर्तयाम्यायुखेनाद्याय प्रजनयाय शुभोगाय सुप्रदास्त्वाय सुविद्याय हरि ओम ओम ग्रसभे मत्सधान्तसदुनिशशासवांश वीर्वाच विशिपः स्वाहा अग्निगुं हृदयेनासनिगुं हृदयाग्नेन पशुपतिं कृष्णहृदयेन भवं जग्न सर्वं वतुष्णाभ्यामीशानमन्युना महादेववन्तः परिशपेनो गन्धेवं वरिष्ठुना वसिष्ठानुः शृङ्गेने घोषा ब्रह्म उग्रल्लोहितेन मित्रगुं सौव्रतेन रुद्रं प्रौव्रतेनेन्द्रं प्रकृतेन मरुदोबलेन साध्यां प्रमुदा अवश्यकण्ठगुं रुद्रशान्तः पार्श्वं महादेवस्य चक्र सर्वस्य वरिष्ठः पशुपतेः पुरीतत् हरि ओम ओम बाज समय प्रसव समय प्रेत समय प्रसिद्धि समय भीति समय ऋतु समय स्वर समय श्लोक समय श्रव समय श्रुति समय ज्योति समय स्व समय जनेन कल्पन्ताम प्राण समय पान समय व्यान समय सुसमय चित्रं सम आधीतं समय भाग समय मन समय चक्षु समय श्रोत्रं समय दक्ष समय बलं समय जनेन कल्पन्ताम ओजस समय सहस्रम आत्मा समय तनु समय सर्व समय भर्म चमेंगानि समय स्थीनि समय परुगुंहि समय शरीराणि चम आयुष समय जरा समय जनेन कल्पन्ताम ज्येष्ठं चम आधिपतिं समय मन्नु समय भाव समय मस्समं मस्समय जयमा चमे महिमा चमे बलिमा चमे प्रतिमा चमे बरकिमा चमे द्राघिमा चमे वृद्धं चमे वृद्धि समय जनेन कल्पन्ताम सत्यं चमे श्रद्धा चमे जगत् चमे धनं चमे विश्वं चमे महत्चमे क्रीडा चमे मोद चमे जातं चमे जनिष्यमाणं चमे सुक्तं चमे सुकृतं चमे जनेन कल्पन्ताम व्रतं चमे यक्षं चमे नामय चमे जीवायु चमे दीर्घायुत्वं चमे नवित्रं चमे भयं चमे सुखं चमे नंचमे सुखास्तमे सुदिनंचमे जनेन कल्पन्ताम जन्ता चमे धरिता चमे क्षेम चमे धृति चमे विश्वं चमे महस्तमे क्रीडा चमे